जय जोहार संगवारी हो, आज आए हमन कटघोरा मुरली होटल। जय जोहार संगवारी हो, आज आए हैं कटघोरा मुरली मेट्रो सिनेमा में। ले शुरू हो गया, मैं कहानी पिक्चर देखे बर, तो ब्लॉग में बने रहा, बाद में देखा। संगवारी देखा, हम टाकीज के अंदर पहुंच गए हन। ये दे सब बैठे हैं, देख सकते हैं, ये दे, देख सकते हैं। ये पिक्चर कुछ देर में चालू होही संगवारी हो, तब ब्लॉग में बने रहा। इंटरवल में देखा संगवारी हो, कैंटीन के नजारा। संगवारी हो, तुमन ला पिक्चर ला नहीं देखा सक, काबर कि ये वीडियो ला अपलोड करहूँ त मोर ऊपर कॉपीराइट पड़ सकत हे, त बस इसने। संगवारी हो, देख सकत ह, सब आदमी मन निकलत हे, पिक्चर समाप्त हो गए हे के दे। ये देख सकत ह, सब जात हे, सीट पूरा खाली हो गए हे। हमू नीचे जात हन, देखा संगवारी हो। ये बहुत दिन के पिक्चर हे संगवारी, तेला आज अपलोड करत हूँ मैं यूट्यूब में। देख सकत ह, सब उतरत हे। चल, तुमन ले सेल्फी। एग्जिट की ओर। एग्जिट। तो संगवारी फिर से देख सकत ह, पूरा खाली हे। अब एग्जिट रूम में तो पहुंच गए हन। ए पीहू दी, ए पीहू, पीहू। पूरा लइका पीछे साथ गे रहेन सब कोई बहुत दिन पहले, तेला आज यूट्यूब में डाले हों। ये देखा संगवारी, पूरा एग्जिट बाहर आ गए हन मुरली मेट्रो के। ये देख सकत ह संगवारी हो, बाहर के सीन, बाहर आए त इतना गर्मी लागत हे कि मत पूछा संगवारी हो। एकदम गर्म गर्म, अंदर में तो मस्त एसी लग रहिस संगवारी हो, तो गर्म के पता नहीं चलिस, लेकिन अब इतना गर्म लागत हे कि मत पूछा। तो जय हो।